नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज के खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी की फिल्म संघर्ष के बारे में, जो कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के इतिहास में आपन नाम भी दर्ज करा देले बड़ी। जी हाँ, सिनेमा हॉल में था ये बहुत ही शानदार परफॉर्मेंस देले रहे, लेकिन हो से भी ज़्यादा शानदार परफॉर्मेंस ये फिल्म यूट्यूब पर दे रहा बड़ी। और यूट्यूब पर टॉप के कुछ फिल्म बा वो में अब एक नाम शामिल हो गए बा, और वो टॉप लिस्ट बा 100 मिलियन व्यू के, यानी कि 100 मिलियन व्यू में ई फिल्म प्रवेश कर चुकल बा। 10 करोड़ से भी ज़्यादा दर्शक लोग ई फिल्म के सिर्फ यूट्यूब पर देख चुकल बाड़ी। जी हाँ, एकरा अलावा इससे पहले सिर्फ निरहुआ जी और खेसारी लाल यादव जी के ही फिल्म जोन बा वो यूट्यूब पर 100 मिलियन व्यू प्राप्त करेले, और आज भी उहे रिकॉर्ड कायम बा। निरहुआ जी के फिल्म के तो जवाबे ना बा, तो 25 करोड़ के आसपास पहुंच जाले, लेकिन खेसारी लाल यादव जी के ई शायद तीसरा फिल्म बा। इससे पहले उनकर फिल्म मेहंदी लगा के रखना, मैं सहरा बांध के आऊँगा भी 100 मिलियन व्यू प्राप्त कर ले रहे। आज संघर्ष फिल्म भी 100 मिलियन व्यू प्राप्त कर ले बाड़ी, और हैट्रिक हो गई बा खेसारी लाल यादव जी के। और गिनल चुनल कुछ 6-7 गो फिल्म ही बा जो कि यूट्यूब पर इतना ज़्यादा व्यू प्राप्त कैले बा। तो आप लोग बताएं कि ये रिकॉर्ड के बारे में जान के आप लोगन के कैसा लागल। रिपोर्ट पसंद आयल बा तो लाइक करी, आगे भी खबर मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके हमारा साथ बना रही। जय भोजपुरी, प्रणाम।